Hello. उत्सव उपलक्षे कला एवं सांस्कृतिक कार्यक्रम निमंते आपण मानकु मोर हार्दिक हार्दिक अभिनंदन। एठारे उपस्थित थिबा मोर बड़ बापा माँ भाई भौणी मामू खुड़ी बंधु बांधव समस्त को मोर नमस्कार एवं मोर स्नेहर कुनी कुनी भाई भौणी माने आज नामकरण उत्सव आरंभ करने पूर्व दीप प्रज्वलन करने अनुरोध करी बापा माँ एवं सभा उपस्थित थी मेमोर आगे आगु अनुरोध कर मंच ऊपर आसवे। धन्यवाद प्रस्थान दर्शक बंधु टे लेट है क्षमा करदे। आज यही उत्सव कार्य मत संभव हो पार्टी। आज यही दिन आम धामिकरी माटी माँ गौरव दिन जहाँ को आशीर्वाद आम बढ़ीचु माटी माँ
আমার আদিবাসী লোকর জীবন আমার আদিবাসী লোকর জীবন আমার গড়া পুটার পানি পাবনা আমার গড়া পুটার পানি পাবনা আমার আদিবাসী লগর জীবন আমার আদিবাসী লগর জীবন বত ঝরনা ইতি মিশি পিড়ি করি আছো কেতে জাতি মন করা বত ঝরড়াইতে মিশে ভিড়ে করি আছো কেতে জাতি কিয়ে নাই আরে আমার সমান আমার কোরা পুটর পানি পবন আমার আদিবাসী লোকর জীবন আমার গড়া পুটার পানি পাবনা ଧନ୍ୟ ତୁମେ ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟ ତୁମ ମାୟା ତୁମ ସମ କେହି ନାହିଁ ପତିତ ପାବନ ଉଡ଼ାଉଛ ଜଗତ ଉଦ୍ଧାର ପାଇଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ବର୍ତ୍ତମାନ ଭଉଣୀମାନେ ନେଇ ଆସନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ ଗୀତ ସଖୀ ସଙ୍ଗେ ଗଲେ ରହ নদিয়া কাঁধারে ওহো রে না করে টানা চরে সখী সঙ্গে গেলে রহনা দিয়া কাঁধারে সখী সঙ্গে গেলে রহনা দিয়া কাঁধারে ওহো রে না করে টানা চরে ওহো রে না করে টানা চরে সিরাই দিলো লাজে করে কানে দিলা করে সিরাই দিলো লাজে করে কানে দিলা করে ওহো রে না করে ধরলা চরে ওহো রে না করে ধরলা চরে ଚାଲି ଯାଉ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ स्टाइल मारुछा ए नने तमे किते धरो स्टाइल मारुछा मते तमे सजे करी किते धरो स्टाइल मारुछा ए नने तमे किते धरो स्टाइल मारुछा आखी तो नजर मके जीवन तमे मारे आखी तमे धरो मारुछा ए नने तमे मिलके धरो मारुछा समय पसंद बढ़िया जुड़े दिल और मन के समझ पूरी गुड़िया मनमनिया से पिला दिल के संगे खाने कला नहीं में कला प्रेम मिला मोया नमी बोली बोली रे କୋରାପୁଟିଆ ଢାନ୍ସା ଗୀତ ହେଲା ସବୁ ନଜର ଲାଗେ ମତେ ପ୍ରେମ ନଜର
নজর মতে লাগবে নজর তোর জনমতি লাগবে କେହି ରହିବେ ନାହିଁ ତ ଭବରଙ୍ଗ ଭୂମି ତଳେ କେହି ରହିବେ ନାହିଁ ତ ଭବରଙ୍ଗ ଭୂମି ତଳେ ସର୍ବେ ନିଜ ନିଜ ଅଭିନୟ ସାରି ବାହୁଳି ଯିବେ କାଳେ ବେଳେ ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ କିଏ ଜାଣେ କେଉଁ ଦେଖା ଆମ ଶେଷ ଦେଖା ହବ କିଏ ଜାଣେ କେଉଁ କଥା ଆମ ଶେଷ କଥା ହବ ଏବଂ କେଉଁ ଦେଖା ଆମର ଶେଷ ଦେଖା ହୋଇ ରହିଯିବ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ନିଜେ ହସିବା ସହିତ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ହସାନ୍ତୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ଧାର୍ମିକରୀ ଜନ୍ମମାଟି ମାଆର ଆଶୀର୍ବାଦ ପାଇ ମୁଁ ଧନ୍ୟ ମନେ କରୁଛି ତେଣୁ ଖୁସିରେ ଏହି ମନ୍ତ୍ର ଉପରେ ରହି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସେହି ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ କଳା ଠାକୁରଙ୍କ ଭକ୍ତି ଭାବର ଭଜନ ଗୀତଟିକୁ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଣାଇବାକୁ ଚାହେଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଚାଲନ୍ତୁ ଆରମ୍ଭ କରିବା ধরে ভাই মজা মনে